सिंध सरकार पारां प्राइमरी स्कूल के खोलण वारे ऐलान बाद सिंध के मुख़्तलिफ़ शहरनि जियां शहदादकोट में भी प्राइमरी स्कूलनि में तदरीसी अमल शुरू थी वियो आहे। पहिरें ॾींहुं हुजण करे शागिर्दनि जी हाज़िरी घटि नज़र आई। सरकार पारां जारी SOPs ते अमल दरामद करायूं पिया तालीम खाते जा अमलदार। शहदादकोट में भी सिंध के मुख़्तलिफ़ शहरनि जियां पहिरीं क्लास खां 5वीं क्लास ताईं तदरीसी अमल शुरू थी वियो आहे। पहिरें ॾींहुं हुजण करे शागिर्दनि जी हाज़िरी तमामु घटि नज़र आई। शहर के मुख़्तलिफ़ पाड़नि में क़ाइम सरकारी तोड़े ख़ानगी स्कूलनि में शागिर्दनि जी देर सवेर हाज़िरी जारी रही। तालीम खाते के डिप्टी DO हाकिम अली बिरोई ॻाल्हाईंदे चयो आहे त उस्ताद SOPs ते अमल कनि था पिया, शागिर्द ते घणे भाङे कनि था, पर थोरी हुन में आहे गुंजाइश या हुन ते असां अमल कयूं था पिया। सख़्त हिदायत हेडमास्टर साहिबान खे मां इशू करे छॾिया आहिनि, उहे हुन ते अमल कंदा। ऐं वैक्सीनेशन जो अमल भी तक़रीबन कंप्लीट आहे। कोई ईअं 1% का टीचर रहियल हुजे त ॿी ॻाल्हि आहे, पर टे जेके दवाउनि जी शार्टेज जे करे इहा शइ थी आहे। इनशाला हाणे उन्हनि खे बि डायरेक्शन आहे त उहे वञी पंहिंजे सेंटरनि ते पंहिंजी वैक्सीनेशन कराइनि। होॾां गवर्नमेंट मेन प्राइमरी स्कूल के हेडमास्टर आफ्ताब अहमद भट्टी ॻाल्हाईंदे चयो त सिंध गवर्नमेंट के तरफा ऐं सिंध एजुकेशन एंड डिपार्टमेंट के तरफा जेके हिदायतूं ॾिनियूं वयूं आहिनि, अॼु 21 तारीख़ खां बाक़ाइदगी सां स्कूल शुरू थी चुका आहिनि। शागिर्दनि ऐं उस्तादनि खे जेके हिदायतूं कयूं वयूं आहिनि त मास्क पाए अचनि, ऐं हिते बाक़ाइदे ॾिठो वञे थो ॿारनि वटि मास्क आहे त ठीकु आहे, न त असां पाण स्कूल इंतिज़ामिया तरफ़ां उन्हनि खे फ़राहम कयो वञे थो। ऐं हिते सैनिटेशन के लाइ साबुण ऐं हैंड वॉश जी सहूलियत पिण आहे। ऐं उन खां अलावा जेको आहे उस्तादनि जे लाइ सैनिटाइज़र मौजूदु आहिनि। कोशिशि बिल्कुलु कई वञे थी त जीअं असां कोरोना खां बचाव जे लाइ SOP ते मुकमल अमल दरामद कयूं ऐं जीअं असांजो तालीम जो सिलसिलो बि। हिननि जो चवणो त सरकार पारां जारी SOPs ते अमल दरामद करायूं पियो। स्कूल के समूरे स्टाफ के वैक्सीन कराई वही है। हिननि जो चवणो त उस्तादनि ऐं शागिर्दनि खे फेस मास्क पाइण लाज़मी करार ॾिनो वियो आहे। अगरि कंहिं शागिर्द वटि मास्क न हूंदो त संदसि मुहैया कयो वेंदो। हिननि चयो त पहिरें ॾींहुं हुजण करे स्कूल में 50% शागिर्दनि जी हाज़िरी रही आहे।